राम राम बीनो। आज मैं थाने केसर नानी माँ के चैनल पर है, थाने पूजा विधि, कथा, तिलकुटी चौथ के बारे में बताऊंगा के व्रत कब है, कद नी व्रत खोलीजे, की टेम सुणीजे, पाठ पूजा सारी बतास्यूं बेणो, किन व्रत करनो चाहिए, किन ना करनो चाहिए। आ कहानी सुणियो बेणो, जरूर देखियो। आपां पहला वीडियो देखस्यां नी, जद ही आपां ने ध्यान लागसी। हर चीज ध्यान लगा लगा के सुणनी चाहिए, याद राखनी चाहिए। तो पहला तो याद कोनी आ, किनी पूछण जावां तो आजकल बेणो फोन चलायो और सुण्यो। तो सुणियो बेणो, केसर नानी माँ के चैनल पर है, थाने सारी वीडियो के बारे में बतास्यूं, कथा के बारे में, थे प्रेम हूँ सुणियो। तो चौथ के दिन बेणो 6 तारीख मंगलवार को तिलकुटी चौथ को व्रत है। पहला दिन शाम ने मेहंदी लगा लियो, आच्छा तरियां दांतण कुल्ला कर लियो, क्यों कई बार मुंह में अन्न रह जाए तो व्रत नी रेवा, तो आपां कुल्लो करां, चाह पानी पियां तो आपणे अन्न गिटीजे। बी दिन नेम पूरो धर्म हूँ करीजे, नियम हूँ करीजे। हर नारी इडो भारत में हर नारी व्रत करसी तो पति की लंबी उम्र खातर, बेटा खातर, बेटा की लंबी उम्र खातर व्रत करीजे। तो आपण पूरे नियम धर्म करनो चाहिए बेणो। तो व्रत में फल मिले, पुण्य मिले। एक दिन करां तो कित्ता बेटा की तरक्की हुवे, कित्ता बेटा की लंबी उम्र हुवे, पति की हुवे, आपण या करनो चाहिए। तो बेणो आच्छी तरियां करियो व्रत है। सुबह जल्दी उठ के की बेणो ना रहीजे नी, तो स्नान करके सिर सा धो के एक बार चाह पी लियो, बाद में आपके कर लियो, क्यों कोनी सूर्य उग्यो पहला आपां पी सकां। स्नान करो जन काला तिल घाल के सिर धोगे, और फिर आपके स्नान करियो, गंगा जल घाल लियो, स्नान करियो, वस्त्र पेरो बेणो, कालो और नीलो ना पेरियो, और कोई भी वस्त्र पेर सकां, पीलो, लाल, गुलाबी ड्रेस पेरो, कोई आपकी बरी पेरे, कियां भी पेरो तो पेरनो चाहिए। चूड़ी पेरो तो लाह की काच की जरूर पेरियो एक दिन खातर। आपको गहणो जित्तो भी है नी तो पेरियो। चौथ माता हर चीज ने टूठे, हर चीज देखे, हर चीज ही हर घर में, हर जगह में चौथ माता आपणे हाजर होसी, याद करस्यां साचे मन हूँ तो। तो बेणो फेर आपां कहानी सुणां नी, जे लेट ना करियो। कई बेणा 12, 1, 2, 1:30 यां बजा दिया, कहानी दो बार भी सुण सकां आपां। क्यों पहला सुण लिया भी 10, 10:30 लाग गए शुरू कर लिया, 11 बजे तक तो 12 बजे तक कर लिया, चार कहानी सुणां, चार बेना मिल के सुणां, टाइम तो जे। फेर आपां कद तो कोई भी क्यों ना रही जाए, कोई सेगार करे कि थोड़ो बहुत चाह पानी पिए, तो सूर्य ने अर्घ देवां, तो आपां टेम सर ही देनो चाहिए नी, दिन ढले बाद में के देनो है। शाम ने तो चंद्रमा को हुवे, पहला पहला सूर्य को हुवे, तो आपां टेम सर ही कहानी सुणनी चाहिए। कहानी सुणां बेणो सिर खुलो ना राखियो, पहला बेणा सिर धो लेती खुलो होतो, क्यों काम ज्यादा होतो बापड़िया। तो सुणी जल्दी उठ के सिर धो के सुणो, आपके बाल सुणा बाग के सारो सिंगार करके, की बेणो मेहंदी ना लगाड़ी तो बैठी बैठी थोड़ी बहुत लगा लिया, चौथ माता के लगाओ जद। अर बेणो दो बार कहानी सुण लिया, चाहे शाम ने सुण लिया, ना हुवे तो शाम ने पूजा जरूर करियो। गोबर की चौथ माता बनाइयो। मैं तो गोबर की चौथ माता बना के 12 महीना तक राखूं, मेरे मंदिर में राखूं, पूजा पाठ करूं, जियां ही करे करो। हर कोई काम आपां ने विपता आवे, चौथ आवे तो बिंगा आपां भोग लगा दियो, कोई चढ़ा दियो, कोई तिलक कर दियो रोली को, वो आपणे माथा में लगा लियो, चौथ माता आपणे हाजर ही हुवे। तो बेणो पाट लगा लियो, सुणो, घरे चौकी हुवे, कोई भी हुवे, पाट हुवे लगायोड़ो, तो सुणो कपड़ो बिछा के, पीला रंगो, लाल रंगो, गुलाबी सोइयो सुणो बिछा के, कालो नीलो ना बिछाइयो। पाट पहला तो गारो लीपता गोबर को, तो गोबर की तो चौथ बना लिया, आयो हो गयो। और आपके पाट पूरियो तो चारूं कुंटा का मां आपके पहला सांखियो बना लियो। कोई भी आपां कह दिया भी टेल है, पत्थर है, कोई चौको है बनायोड़ो है, तो सुणो बिन धोगे सांखियो बना के ऊपर कपड़ो बिछा के चारों कुंटा पर तिलक कर दे, वो पाट पूरीजे। बिंगो चावळां को सांखियो बनाइयो, चौथ माता बनाइयो, बठे रखियो, शिव शंकर पार्वती माता की तस्वीर जरूर रखियो, क्यों वो आशीर्वाद आपां ने शिव शंकर पार्वती माता को मिल जे। गणेश भगवान कथा सुणस्यां तो बिंगी होनी चाहिए कि इंगे घर में हुवे, छोटी तस्वीर मूर्ति तो मेलो, नी तो सुपारी को बना लियो, गुड़ की डली को बना लियो, सात बार आंटा लगा के सुआ नाल का। चौथ माता ने मेल के आच्छी तरियां दियो करियो, धूप करियो, देसी घी को दियो करियो। जितनी भी भेणा कहानी सुणां नी, तो आप आपको दिया को घी लिए बार भी एक दिया में घाल दिया, अगरबत्ती लगावे। फल चढ़ाओ तो कोई भी है सेब केला तो चौथ माता के चढ़ाओ। तिल चढ़ाओ बेणो तो काला तिल ना लिया, धोला ले लिया। क्यों काला तिल आपां तावळ में ले तो लेवां, चढ़ाओ भले ही, पर हर कोई बेणा कन्ने बैठी हुवे ना हुवे, एक बार देणा हुवे, हाथ में लेणा देणा हुवे, तो बीं पर भार चढ़ जाए तो धोला तिल राखियो। तिलकुटो बोलेड़ो है, बी टेम बोल दिया बेणो के हे चौथ माता, मेरी आ इच्छा पूरी हो जाए, तो मैं ओ तिलकुटो इतो बोलूं और ओ चढ़ा द्यूं। कोई बेटा खातर है, के बेटा की नौकरी खातर है, के बेटा की ब्याह की खातर है, के तरक्की खातर है, के लंबी उम्र खातर है, घर में सुख संपत्ति खातर, कीं भी बोलां नी, जितो भी बोलां तो याद राखी करो बहनों, अगली आवे नी, काम सिद्ध हो जे नी, बांट द्यो। कई बार बाद में ही भी हो जे, बांटे बाद में भी काम सिद्ध, क्यों पहला ही ना होवे नी, तो बोल दियो नी, वो जरूर बांटे करो। आपको बांट दियो, अगले गेड़े और बोल दियो, इंग हाथूं पहला सात सुहागणियां ने दे दियो, टाबर टिकर कोई भी है नी, तो आपां किने भी दे सकां, नहीं भी बाना बाने देओ, नहीं, किने भी दे सकां। बिंदियां का पत्ता चढ़ावां तो आके बांट दे, 20 दिन कोई सुहाग की चीज बांट दियो, लंबो सुहाग हुवे, आछी तरियां सासरो बढ़िया मिले, कोई बहू है और है तो घर में सुख संपत्ति रिवे, दोनों जना की आपसरी में बणती रिवे, झगड़ो कोनी हुवे। सुहाग की चीज बांट्या बहुत ही पुण्य हुवे। तिल चढ़ाइयो, चौथ माता के रोली को तिलक करियो, मांग भरियो, वस्त्र देवो तो सुआ नाल को दियो, और बो सुआ नाल ध्यान राखियो, बेनो संभाली राखो। के कई बार आपां इयां कर लिया नी के गा, भैंस कोई भी हुवे, आपणे घरे हुवे, बोले कई बार फुरावा कर दे, तो बो तागो इतो चौथ माता को चढ़ायोड़ो गुड़ में डली में दे दे शनिवार को, तो गा भैंस कोई भी है, बी फुरावो कोन करे, तो बिने देणो चाहिए। तागो आपां बांधां तो आपके हाथ के सुनो सात लड़ो तागो करके बांधियो। लोटो रखस्यां नी तो बिंगे 13 टिक्की काना पर काढ़ के, चार टिक्की आपके चौथ माता के नाम की लोटा पर काढ़े, काजल की काढ़े, अर बो कलावा पर काढ़े बांधियो। सुनो पाट रखीजे नी जद आपां कई बेना तो कह द्यां अच्छी तरियां बनाइयो, ऊपर कटोरी रख के आपके चावल या कन्ने रख्या, कोई तिल होया, तिल का लाडू होया, जको भी बनावां, अच्छी तरियां करके कहानी आराम हूँ बैठ के, आराम हूँ प्रेम हूँ सुनियो भेणो। हलचल ना मचाइयो, 12 महीना हूँ त्योहार आवे, पूरी प्रेम की कहानी सुनियो, प्रेम हूँ सुनिया तो बहुत ही पुण्य मिले, कहानी को आनंद आवे, कहानी को फल मिले। चार बहना रल के सुनियो, कहानी सुन लिया। सारी बहना सुन के कहानी बिना एक जी की लपसी तपसी की, कोई बार की, नेम की, क्यां की सुना, तो सुन के और फिर आपके कहानी सुन लींदी, फिर आपके फेरी लगाओ पांच गणेश जी की, एक चौथ माता की, चार। फिर सूर्य देवता ने अर्घ देवो तो हाथ में लेवो, सारी बहना रल के अर्घ देवो। तो सूर्य कानी आपां कह दिया, उग्यो तो इन्ना इन्ना सूरज है, जठे सूरज दिखे नी, बिने ही मुंह करके लोटो डालो, नाम लेवो, अल लोटो जल लोटो, ठंडा नीर को और पानी पियो सूरज भगवान, अरदास करूं थाने। तो कह तरबर तुलसी तरबर पान, पानी पियो सूरज भगवान। सिर सोने की सांकली, गल मोतियां को हार, सूरज देवता थाने लोटो डालूं, जिए मेरा बीर भरतार। तो सूर्य ने अर्घ दियो। और बेणो आपां कहानी सुणां नी, कई बात की ध्यान राखनी चाहिए। कई बार आपां इयां कर लिया के भाई व्रत की कहानी मैं कियां सुणूं, पूजा अशुद्ध हुवे तो कर को सकां, तो कन्ने कोई बहन है, काकी है, ताई है, पड़ोसन है, तो बीं कनूं, बीं हाथों लोटा हूँ सारू सरेव करा दियो, चौथ माता के चढ़ा दियो और आपके कहानी दाना लेके कहानी जरूर सुननी चाहिए। व्रत कई बार इतनी अड़चन आ जाए, इतनी अड़चन आ जाए, व्रत कोन कर सकां तो पति व्रत कर सके। और आपके व्रत तो छूटे कोनी हो, कीं हो चाहे अशुद्ध हो ना हो, व्रत करनो चाहिए। लोटो डला लियो और कीं कोनो पर कहानी सुननी और आपके लोटो बीं कनूं डला लियो, पर व्रत राखणो जरूरी है। दान पुण्य आपके हाथों कर सको। कहानी सुना, कोई भी कहानी सुनावे नी बेणो, कन्ने बैठी होवे, सासू हो, कोई ब्राह्मणी हो, कोई काकी ताई जो भी होवे नी, बी टेम आपको मोटो ही होवे जको कहानी सुनावे जको। तो जको आपके हाथों आपां चढ़ावां देवां नी, तो आपके हाथों नी, बी टेम पे पगे लगाई गया, जिते 1-2 रुपया जितो भी आपकी इच्छा हुवे नी, देणो चाहिए। तो थाने काली हो के बिन के करे नी, ब्राह्मण ही आपां कथो पतड़ो बंचावां, 10 रुपया देवां तो आपां ने पुण्य मिले। तो जियां ही फल मिले, तो जियां ही आपां ने कहानी सुनावे बिन आपको हाथों जिसी इच्छा अनुसार वो देवां तो आपां ने कहानी को फल मिल जे, पुण्य मिल जे, जद आपणो व्रत सफल हो जाएगा। तो भेणो वो करियो, हाथ के मां तिल और गुड़ तो ले ही स्यां, कई बेन आपके बेटा खातर करे, भगवान है, छोटी भी है, इतना साल हो गया मेरे बेटो कोनी, तो हाथ में भेणो चना जरूर लियो। हाथ में दो दाना लियो, पांच लियो, चाहे एक ही लियो, चना को दानो जरूर लियो, जोड़ो लेगे कहानी सुनियो। जद अर्घ देवो नी सूर्य ने नी, जद सूर्य देव ने लोटो डाल दियो, बे चना वा जना कह दे, हे सूरज भगवान है, मन्ने ही कोई बेटो दे, दुनिया में रलती करे, आज मैं वो तेरो चना को तेरा अर्घ देऊं, तो गुड़ को तिल को तो देऊं ही, इंगो ही अर्घ देऊं, थे अर्पण करो और मन्ने बेटो देवो। तो ओ नाम लियो बेणो, व्रत करियो। कुंवारी छोरी रिश्ता करेड़ो है तो मन में टाबर ने कोड होवे भी हर कोई नारी करे, मैं ही मेरे पति खातर व्रत करूं। है भी रिश्तो करेड़ो है, 12 महीना हो गया, 2 साल हो गया, ब्याह कोन करियो, जे करवा चौथ को व्रत सासू को जलायोड़ो हुवे तो तिलकुटी चौथ को करो, पति की लंबी उम्र खातर ही हुवे, बेटा खातर हुवे, ना जलायोड़ो तो सासरे जाके कर लिया। पहलपो तो व्रत करे नी, जद सासू ने देणो लेणो करणो हुवे, आपके जको आपां पेरां बी सूट है, साड़ी है, बी तिवळ है, बो देवो, सारो सिंगार को सामान देवो, ऊपर आपके इच्छा अनुसार की 10-20 रुपया कियां हो तो बिंगो आपां ने पुण्य हो जाए, पगे लगाई गो कहाणी सुण के फेर देवो बिन देवो। कोई भी मीठी चीज हुवे नी, तो मिठाई के बारे में कोई चीज हुवे, फ्रूट है, फल है, की चीज ऊपर देवो बिंगे, तो बा आपां ने पुण्य मिल जाए, फल मिल जाए। आपां ने कहाणी व्रत शुरू करां, जा आपां ने की इतो करनो चाहिए। सासू ने हुवे तो कोई भी काकी ताई भी ये है, कोई नणंद है तो बाने देवो, मोटी जिठाणी है, ने ब्राह्मणी ने आपां कहाणी सुनावां तो पहलो व्रत करे तो दे दियो। तो आप कई बार कोनी हुवे, अड़चन भी हुवे। कई भेणां गांव में बैठी है, दूर बैठी है, ढाणियां बैठी है, कहाणी सुणा, कोई कन्ने रहण आली कोनी, कन्ने कोनी, तो भेणो फोन चला लिया, सूना तिल साफ करके भूंड के सूनो तिलकुटो बनाया, काचा तिल कूट के तिलकुटो ना बनाया, सूनो घी घाल के तिल आछा करके भूंड के तिल कूट के गुड़ मिला के फेर बनाया। अर फेर चौथ माता ने चढ़ाया। बियूं ही तो व्रत खोलियो शाम ने, बियूं ही अर्घ दियो, बियूं। कई भेणां दिन के जल्दी कहाणी सुण लिया तो शाम ने चौथ माता बनाएड़ी वो पाटो सूनो मंदिर कने रख दियो। आपां कहाणी तो हर कठे सुण सकां, धूप है, मांगण कने बैठा, बीच में बैठा, होम करां जो कठे बैठा, पर शाम के समय जित्ते आपां व्रत ना खोलां नी, जित्ते शाम ने की भेणां फोन में कहाणी सुणीजे, तो टाइम पास बढ़िया हो जे, सुण लिया, निस कोई भजन भाव कर लिया, कोई घर में चार लुगाई है, दो है, अड़ोस पड़ोस में तो आछो आपणे 9:15 बजे इतने आछे राम भगवान को नाम हो जी, चौथ माता का भजन गाई जी, गणेश भगवान का गाई जी, तो यूं आपके चौथ माता राजी हो जी। धूप दीप या जरूर करियो, कहाणी सुण जे सुणियो, भजन करियो। कई भेणां शाम ने सुणे भी, अब चंद्रमा उगसी, तो थे शाम ने सुणो तो सूर्य देव ने कद लोटो ढाळो और कद थे बे कहाणी सुणो। तो भेणो कहाणी को समय तो सुबह को ही हुवे, सुबह सुणो, शाम ने भी सुण लियो, किंगी इच्छा हुवे तो। नी तो सुबह को ही समय हुवे, लेट ना करो, आपां फिरबो करां, काम करबो करां, बातां करबो करां, फेर कहना ही कहाणी व्रत है करस्यां। तो कहाणी को मतलब की है, आपां व्रत को मतलब की है, जल्दी उठां, नहावां, श्रृंगार करां, सूनो तैयार करां, फेर आपके चौथ माता ने मनावां। तो देवी देवता ने जल्दी मनाओ, आपके चौथ माता ने मनाओ। चौथ माता यां जाणे पहला मेरे ही घरे आणी चाहिए, इतनी सिंवरो, इतनी सिंवरो शाम ने। कोई भी ना आवे नी तो भजन आपके फोन में चला लिया, लार लार बोल लिया, गा लिया, तो चौथ माता फेर भी आपणी सुणाई करे। ओ भेणो व्रत को नियम है, चंद्रमा ने भूलियो ना, 9:15 बजे देखियो, पहला पाळे ना मरियो देखियो, बाद में देखियो, कई बार बादळा में आ जाए तो 9:30 ही बज जाए। धूपियो जरूर खेइयो, क्यों धूपिया पर आपां घी खेस्यां नी तो जितो ही ऊंचो देसी तो घर में नी शुद्ध हो जाए सारी चीज ही। कई बार आपां करां नी कपूर घी, कोई क्यांगी काली मिर्च लौंग करके आपां घर में करां तो घर में शुद्ध हो जाए, कोई बुरी शक्ति दूर हो जाए, करायो धरायो दूर हो जाए। तो जियां ही आपां ने घी होमां धूपिया पर, आजकल तो गैस चूल्हा हो गया, हर कठे धूपिया कठे खेवां, तो भी गैस पर बणा लिया, पण जरूर धूपिया पर घी खेगे, तिल गुड़ चढ़ागे, जको मीठो कोई भोजन बणाओ, खीर बणाइयो, चौथ माता गणेश के चढ़ाइयो और फेर भोजन आपके करियो। पति ने जिमागे, सारां ने जिमागे, फेर भोजन करियो। चंद्रमा देखो जरूर करियो, कने पति हुवे तो दर्शन करियो, आशीर्वाद लियो, सासू ससुरा को लियो। कहाणी सुण के सुबह भी पैर दाबणा हुवे और शाम ने भी चंद्रमा ने अर्घ देगे पैर दाबणा हुवे, दाबणो चाहिए तो आशीर्वाद मिल जाए। कोई भी मोटो छोटो जाति पाति ना करियो भेणो, चौथ को व्रत हुवे जना कोई मोटो मिले तो पैर दाबणा चाहिए। पगे लागस्यां तो आपां ने आशीर्वाद देसी के लंबो चूड़ो अमर सुहाग है, बेटो देवे, बेटी देवे, तन्ने फल देवे, बेटा को ब्याह हुवे, लंबी आछो कमाई में तरक्की हुवे। किन्नी किन्ने सरस्वती माता जी पर बैठी और आपने बा आशीष लाग जावे। तो भेणो करियो, हाथों दान पुण्य बी दिन जरूर करियो। चाहे कन्नो की हुवे नी, दान पुण्य करियो, गौवां ने घास गिर गया यो, घरे गायां तो आछो खुवाइयो। एक फल आपां चढ़ावां चौथ माता के, तो एक फल गौ माता ने छूथो जरूर खुवाइयो भेणो, बो फल जगी। घरे बच्छी है, गाय है, कोई भी है तो बिन खुआ दियो, न तो बारे हुवे तो बिन खुआ दियो। बाहर की सुन्नी ने तो बापड़ी ने और ही पुण्य हुवे। सुन्नी तो केवे है, बने घर आला छोड़ दिया जन बे सुन्नी हो जाए बापड़ी। बने बे तो फिरती फिरे नी, बिन जरूर खुवाइयो, रोटी होयो, गुड़ होयो। गौवां ने गुड़ खिलावां नी, तो इयां जा लियो के ध्यान ही कोनी, कित्ती गरीबी देखी, कित्ती तंगी देखी, कित्ती दुख देख्यो, कद माखरी सुख हो गयो और कदी धन हो गयो और कदी संपत्ति आ गई, कदी घर में ठाठ लाग गयो। तो गऊआं ने गुड़ खिलायां इतो धर्म हुआ, इतो पाप कट ज्या, पुण्य हो ज्या हाथों। तो बेणो, बी दिन चौथ के दिन भूखी तो रही स्यां, तो आपके हाथों दान पुण्य जरूर करियो। कोई ब्राह्मणी है, कोई बहन सुवासनी है, की कनी पुगे तो कोई शॉल, स्वेटर जिसी की काम पुगा नी, आपां ने जरूर हाथों दान करियो। कोई बर्तन दियो, खाण भी दियो, फ्रूट दियो, आपकी इच्छा से अनुसार दियो। हाथों पुण्य होसी, धर्म होसी। कोई जेठूती आगी तो बीने दियो, नणदी होगी तो बीने दियो, नणद लागे तो बीने दियो, 10 रुपया ही दियो छे तो पुण्य हो जे आपके हाथों। भूखो रहेगी, दान पुण्य करां नी, बी तो ही आपणो धर्म हुवे। कहानी सुनियो बेणो, चौथ माता की, गणेश भगवान की, लपसी तपसी की, एक चाहे मंगलवार है तो मंगलवार की सुन लिया, चाहे सीता माता की सुन लिया, चाहे गौ माता की सुन लिया, जकी थाने अच्छी लागे नी बे कहानी सुन लियो। पांच कहानी थाने कट्ठी और सुनास्यूं, अलग अलग कहानी सुनाईड़ी है। नए नए चैनल पर, मेरे चैनल पर, केसर नानी माँ के चैनल पर नई नई कहानियां, माघ स्नान की सारी कहानियां मिलसी। प्रेम हूँ सुनियो, सुन के बेणो पूरी सुनी करो। आपां हर कहानी तो कट्ठे बैठ के सुन सकां, कोई जरूरी कोनी भी मंदिर आगे बैठा, लोटा लेवां जदी बैठा, तो आपां बेला हो गया जदी आपां कहानी सुन लिया, तो सारी टेंशन फ्री हो जाए, अपने मन में गलत विचार है बे दूर हो जावे। भजन ना आवे तो कहानी सुन लिया आपके। जरूर सुनी करो, वीडियो लाइक शेयर जरूर करे करो, चैनल में जुड़ता रहे करो। सारी बहना ने राम ही राम, जय सिया राम, जय सिया राम, जय हो चौथ माता गणेश भगवान की।